जय जोहार संगवारी हो, आज 11 अगस्त में सुबह सुबह नहा धो के भगवान शनिदेव के मंदिर पहुंच गए संगवारी हो, भगवान जी से बहुत सुंदर आशीर्वाद ले बर। ओकर बाद में पहुंच गए हमारे गांव के छोटे छोटे लइका मन के आंगनबाड़ी संगवारी हो, जिहां लइका मन के साथ में बहुत सुंदर अपन जन्मदिन ला मनाया। लइका मन ला बहुत सुंदर चॉकलेट वगैरह खिलाया संगवारी। ओकर बाद लइका मन मोला बहुत सुंदर बोलिस हे। Thank you. ओकर बाद संगवारी हो, हमन दोनों झन निकल चुके हन घुमका के लिए। जी हाँ संगवारी हो, आज आप मन ला बहुत सुंदर घुमका घुमाबो। आज मोर जन्मदिन है संगवारी हो, तो घुमका में कुछ कुछ सामान भी खरीदबो। अइसने गोठियात बतात संगवारी हो, हमन पहुंच गेन घुमका के कपड़ा दुकान, जहाँ मोर बर खरीदे में टी शर्ट। ओकर बाद संगवारी हो, घुमका में एक फेमस दूध डेयरी खुले हे, भाना दूध डेयरी, जिकर यहाँ हमन ला खरीदना रहिस पनीर। इकर यहाँ संगवारी हो, आप मन ला बहुत सुंदर क्वालिटी में पनीर, चीज, बटर और बहुत सुंदर बेकरी के सामान मिलथे। आप मन देख सकते हो, यहाँ बहुत सुंदर कुकीज, बिस्किट भी रखे संगवारी हो। और एकर यहाँ बहुत सुंदर आप मन ला अच्छा क्वालिटी में अचार भी मिली संगवारी हो। और ओकर बाद हमन खरीदेन यहाँ पनीर। पनीर खरीदे के बाद संगवारी हमन गुपचुप के दुकान संगवारी हो, जिहाँ हमन ऑर्डर करेन गुपचुप। ओकर बाद हमन दोनों कोई खाएन बहुत सुंदर गुपचुप। गुपचुप खाए के बाद संगवारी हो हमन गोठियात बतात निकल चुकेन फिर अपन घर। घर में आए के बाद संगवारी हो आप मन देखत हो कि हमन हमर गुड़िया रानी मन के साथ बहुत सुंदर लगात हन फूल, काबर कि हर साल हमन लगाथन संगवारी हो अपन जन्मदिन में एक ठो पौधा। तो फिर ए साल लान संगवारी हो फूल के एक पौधा, और हमन पूरा फैमिली के साथ आप मन देख सकत हो मिलके में लगाएन संगवारी हो फूल के पौधा। पिछले साल मोर जन्मदिन के संगवारी हो आप मन ला दिखाना चाहूँ, बहुत सुंदर फूल फूले हुए हे और पिछले साल के गुलाब भी बहुत सुंदर फूले हुए संगवारी हो। ओकर बाद हमन निकल गेन अपन गुड़िया रानी मन के साथ सब्जी खरीदे के लिए हमर गांव के नजदीक गांव मुड़पार संगवारी हो। मुड़पार में पहुंचे के बाद हमन सब्जी, टमाटर वगैरह खरीदेन संगवारी हो। अइसने कहात फिर होगे संगवारी हो शाम। ओकर बाद मैडम जी बनात हे गरम गरम पूड़ी और सेवई। ओकर बाद लइका मन ह माँ मन के साथ मिल के मनाइस मोर जन्मदिन संगवारी हो। आप मन देखत हो बहुत सुंदर आरती तिलक वगैरह लगइस। ओकर बाद मोर पापा जी भी मोला बहुत सुंदर आशीर्वाद दिस संगवारी हो। जन्मदिन रहिस संगवारी हो, त मैं मोर माँ पापा से आशीर्वाद लेंव। ओकर बाद मोर गुड़िया रानी मन मोर बर जन्मदिन के उपलक्ष्य में बहुत सुंदर बनाए रहिस ग्रीटिंग, जिन ला मोला दिस संगवारी हो। ओकर बाद संगवारी हो, हमर यहाँ नोनी के मम्मी ह भी बहुत सुंदर मोर जन्मदिन ला मनाइस हे, मस्त सुंदर तिलक वगैरह लगइस हे। पूरा परिवार मोर जन्मदिन ला बहुत सुंदर मनाइस संगवारी हो। मोर जन्मदिन के उपलक्ष्य में मोर दोस्त मन आए रहिस संगवारी हो, बाहर से दे दुरुग से भी एक झन दोस्त आए रहिस संगवारी हो, बहुत सुंदर अच्छा लगिस मोला। मोर गुड़िया रानी शिखा भी बहुत सुंदर जन्मदिन मनाइस। ओकर बाद हमन घर में बनाए रहेन सेवई पूड़ी और बहुत सुंदर खाना और परिवार के साथ बहुत सुंदर जन्मदिन मनाएन, सेवई पूड़ी खान संगवारी हो। आज के आप मन ला मोर मिनी व्लॉग जन्मदिन के कैसे लगिस, आप मन कमेंट करके जरूर बताहू। अइसने बहुत सुंदर वीडियो देखे बर हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।